रायपुर के पुलिस मैदान म होइस कवि सम्मेलन। कवि मन ल सम्मानित करिन हावे प्रदेश के मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह। ओकर संग रहिस हे उप मुख्यमंत्री अरुण साव ह, संगे संग राज्य सरकार के दूसरा मंत्री मन ह घलो मौजूद रहिन हावे। मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह काली रायपुर के पुलिस परेड मैदान में आयोजित कवि सम्मेलन में शामिल होइन। यह मौका म उद्घाटन करे के बाद मुख्यमंत्री ह अपन मंत्रिमंडल के दूसर सदस्य मन संग दर्शक दीर्घा म बैठ के कवि सम्मेलन के देर रात तक आनंद घलो उठाइन। एखर पहिली आयोजक संस्था डहार ले मध्य प्रदेश अउ छत्तीसगढ़ के नवा कवि मन ला चुने बर जउन निर्णायक मन ला चुने गे रिहिस हे, ओमन के सम्मान घलो करे गिस। ए मौका में राज्य सरकार के मंत्री बृजमोहन अग्रवाल, विधायक खुशवंत साहेब, उप मुख्यमंत्री अरुण साव, विधानसभा के पूर्व अध्यक्ष धरमलाल कौशिक समेत दूसर विधायक अउ जनप्रतिनिधि मन भी कवि सम्मेलन के आनंद लीन। कवि सम्मेलन के संचालन डॉक्टर कुमार विश्वास करिन। एमा छत्तीसगढ़ से डॉक्टर सुरेंद्र दुबे, कुशल कुशवाहा, अमित शर्मा घलो अपन रचना के पाठ करिन। संगे संग उत्तर प्रदेश के आए मुमताज नसीम के रचना ला भी दर्शक मन काफी पसंद करिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।